नंदे घोड़ाई है 14 वर्ष की कसम लिखा था ये मत कैसे जाना तुम्हें मना तो करो कपाल लिखना के करिबो आना भाग्य देखिबी देखथि देखले भक्तपति के फल पुष्परे सुसती करे सकल देखथि हां साला देख
के लक्ष्मी पूजा है पूरे तो कहला ना शूटिंग कर बोले पूरे तो डाक दे
राम्रो सर्ट भिडियो त्यसलाई बनाऊ है सर्ट भिडियो खूब चल्छ है राम्रो राम्रो सर्ट भिडियो बहुत चल्छ हाँ प्रिय ए पुत्रीर नाम कौन रखिबा सर्ट भिडियो बहुत चल्छ ए कन्या देखिबाकू जेमिति ता नाम भी सेमिति हेबा दरकार सतरे स्वामी ताहले ता नाम आंबे रुचिता रखिबा सत हां स्वामी ता नाम केमति सुंदर जना सतरे एही बसाते जाना आंभ घरे पुत्री खेला जगमा ओ प्रिय गतना मरुजी का भेली जाना मो प्रिय दुश्मन तपुत्री रुचिका मोधाना रे आजी आनंद कंठ बाहरी मोधाना रे Be
এগুলি গাছ ওখানে না ভালো স্লিপ আছে ধীরা ধীরা করে বিষ্ণা পাকুমারি আসে কথা বলি ধীরা সে আসে কথা বলি ধীরা ধীরা করে বিষ্ণা পাকুমারি আসে কথা বলি ধীরা সে আসে পড়া খানা বাবরা পড়া খানা বাবরা ত্রিপুরা বিজয়ী জানা মোরা মোরা পারবি বিসারা তুমা কান্না জানা तोला में भजी कुंजी कुंजी के साथ बासा के होई छिस बेटा पता हाथी चाली ताला आसे गोता भरी रा কাঠে কুম্ভ ধেরি কি কথা নদী সানা କରିବାକୁ চলাই কামিনী কথা হাসি চালি তারা আসে গোদা বলিয়া কহিলা সুলতান খাদাই তুড়িয়া কথা ভরি নদীরে কানা ঢালা পাখি ଆରେ ମୁଁ ତ ପଞ୍ଚବତୀ ବନରେ ପହଞ୍ଚିଗଲି ଆହା କଥା ଭରି ନଦୀ କି ଶୋଭା ପାଉଛି ଯାଏ ଯାଏ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ସ୍ନାନ କରିକି ମୋ ଘରକୁ ଫେରିଯିବି
ପରିଚୟ କଥା ଅରଣ୍ୟ ଭିତରେ ପଡ଼ି ମନୁଷ୍ୟର ପାଦ ଚିହ୍ନ ପାଦ ସଞ୍ଚ ବାରି ଆସେ ବିଧାନ
ଆହୁରି କଣ ହେଲା ଜାଣିଛ ସୁନ୍ଦରୀ ତାହେଲେ କୁହ ନା ଦାସୀ ବୋଲ तुम्हें किए तुम्हारा परिचय कौन है वीर मु किए मु कौठु आसी तुम्हें मोर परिचय चाहूच निश्चय सुंदरी कहले वीर मोर परिचय घटी घटी की कहूची ना कर परा लगा भवना
ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ମୋ ପାଖକୁ ଚାଲି ଆସ। ଇଏ କଣ କରୁଛ ଭାଇ ରାମ? ସତରେ ସୁର୍ମାରା ଭାବରେ ମୁଁ ଗହନା ବନେଇଥିଲି ହେ ବନେଇଥିଲି ବନେଇଥିଲି।
কথায় কହୁছি মন দেই শোনা শ্রীরাম বনাতে যুগ শ্রীরাম বনাতে যুগ সুররারি বারা সীতা বিনু আরে নেত্র ন পড়ায় মন দ্বিতীয় পারি আমি গ্রহণ করিপারিবি না আরে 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 সুন্দরী দ্বিতীয় তাহাবে
ଗର୍ଭଗୋଡ଼ରେ ସମ୍ପନ୍ନ କାନାମ ଲକ୍ଷ୍ମଣ ଥରେ ପାଣିପତକୁ ଯାଇ ପ୍ରେମ ନିବେଦନ କର ସେ ନିଶ୍ଚୟ ସ୍ନାନ କରିବ ତାହେଲେ ଆମକୁ ରାମ ନିଶ୍ଚୟ ସୁନ୍ଦରୀ ଏହା ଶୁଣି
Bye.
মন দেই শোনা মাই রাম রঘুমাই বলে চাহে আলো সুর্পণখা নিজ বাগানে চালি যাও লঙ্কা গড়া রাত না রাত
बिनु के नहे आगा समा के सुना तुझा समा के सुना तुझा भटक बासना राजा को
छाड़ी